کشمیر لائف کے لائیو اپڈیٹس میں آپ سب کا استقبال ہے. جتنے بھی مائنرز ہیں اسکول پریمیسز کے اندر، یا ہم یہ کہہ سکتے ہیں کہ اسکول وہ نہ تو اسکوٹی پہ آ سکتے ہیں نہ بائک پر آ سکتے ہیں، انہیں اس طرح سے ٹو ویلرز کا استعمال نہیں کرنے دیا جائے گا. یہ آرڈر آپ نے کل ضرور دیکھا ہوگا، سوشل میڈیا کے ذریعے سے آپ تک ضرور پہنچا ہوگا. اس حوالے سے تفصیلات لینے کے لیے ہم آج پہنچے ہیں اسکول ایجوکیشن ڈپارٹمنٹ، جہاں محمد روف رحمان جو جوائنٹ ڈائریکٹر ہے سینٹرل اور نارتھ کشمیر کے، ان سے اس حوالے سے بات کریں گے. آپ کا بہت بہت استقبال. شکریہ. السلام علیکم. وعلیکم السلام. سب سے پہلا اور بنیادی سوال، جو کل آرڈر آیا تھا، مدعا و مقصد اس کا کیا تھا؟ دیکھیے، اٹ واز اے ریئیکشن ٹو دا گریونس ٹو دا کمپلینٹ آف پیرنٹس جی کہ بچے جو ہے دے آر یوزنگ بائکس اینڈ دے آر میکنگ اسٹنٹس آن دا روڈس، پرٹیکولرلی جو اسکول گوئنگ بچے ہیں ان کی ایج ٹینڈر ہوتی ہے 12 سال سے 20 سال. یہ ولنریبل ایج ہے، ینگ ہیروئک بلڈ ہے ینگ، اور ان کو نہیں لگتا ہے کہ ہم ہوا میں چلیں یا زمین پہ چلیں، بٹ دے وانٹ ٹو شو ٹو دا ورلڈ ایٹ لارج کہ ہم ہنر مند ہے، اسکل ہے. بٹ دس کین ناٹ بی الاؤڈ ان دا اسکول ایجوکیشن ڈپارٹمنٹ بیکاز وی ہیو ٹو کیٹر ٹو 1,50,000 اسٹوڈنٹس. اس میں غریب بچے بھی ہیں، کمزور بھی ہیں، نادار بھی ہیں، اور پور اینڈ ڈاؤن ٹوٹل پیپل بھی ہے، اور ایک اسٹریم لائن کرنے کی ضرورت ہے. یہ ایک ڈسپلنری ڈپارٹمنٹ ہے. ایجوکیشن از ناٹ اونلی ٹو پاس ایگزامینیشن اور ٹو ریڈ سم بکس، اٹ از اے کوڈ آف کنڈکٹ. A discipline, a moral education should be there, and everybody should follow the rule of law. Otherwise, law of majority, law of minority جو ایج ہماری ہے، constitutional بھی ہے، legal بھی ہے، 18 سال سے نیچے جو ہے، we have to discourage. Even parents should themselves come and complain against their child کہ وہ اسکول جا رہے. اس لیے ہم نے ہدایت دی تمام ایجوکیشنل انسٹیٹیوشنس کے ہیڈز کو، چاہے وہ پرائیویٹ اسکول ہے، سرکاری ہے، یا کوئی بھی انسٹیٹیوشن ہے، چاہے کوچنگ، جیسے ہم نے کبھی فرمایا، تو ایج از ایج، ویدر اٹ از پرائیویٹ اسکول، سرکاری اسکول، ٹیوشن. تو نو بائکر شوڈ بی الاؤڈ ٹو کراس دا اسکول گیٹ ہو از انڈر ایج. ہم نے اس میں پولیس کو بھی ہدایت دی ہے، پولیس سے بھی ریکویسٹ کی ہے، ٹریفک سے بھی ریکویسٹ کی ہے کہ پلیز میک سرپرائز چیکس، انٹرسپٹ دوز بوائز ہو یوز دیز بائکس انایبیٹڈلی، اینڈ ان کو پریونٹ کرے کہ ان کی رسک اپنی بھی ہے، ان کے پیرنٹس بھی ہاتھ دھو بیٹھتے ہیں اپنے عزیز و اقارب بچوں سے. اسی سے منسلک میرا ایک اور سوال، یہ جو آرڈر اسی سے ریلیٹڈ کل آیا ہے، آپ کو نہیں لگتا ہے مطلب بہت لیٹ آیا ہے؟ کیونکہ اس سے پہلے بھی اس طرح کے حادثات ہوتے تھے اور تب بھی اس طرح کے آرڈر آنے تھے. دیکھیے سے بولتے ہیں کہ چیریٹی بگنز ایٹ ہوم. جب میں اپنے بیٹے کو بائک دوں، میں کسی سے نہیں پوچھتا ہوں. آئی فیل ہیپی رادر پریولیجڈ. میرے پاس ₹1,00,000 ہیں، میں نے بیٹے کو اسکوٹی دی ہے. دیٹ ٹائم آئی نیور کیئر کہ اس کی ایج کیا ہے، اس کی لائسنس ہیں، وہ بعد میں دیکھتے ہیں. فی الحال میرا گاڑی چلا رہا ہے اور آئی ایم فیلنگ ہیپی. میں اپنے رشتےداروں کو بولتا ہوں کہ میرا لڑکا گاڑی چلا رہا ہے. تو اٹ از دا ریسپانسبلٹی آف چائلڈ اینڈ ہز پیرنٹس بیکاز دے آر دا ورسٹ سفررز آف اینی ایونٹ. اسٹوڈنٹ کا ریلیشن شپ پہلے گھر سے ہے، وہ شام کو گھر آتا ہے. اسکول پریمیسز ہمارے 6 اور ہم ان کی ہینڈل کر سکتے ہیں، ان کا کیئر کر سکتے ہیں، لیکن ایٹ دا اینڈ آف دا ڈے 4 بجے کے بعد تو پیرنٹس کو ہینڈل کرنا ہے. سو ہمارا آرڈر جو ہے وقت پہ آیا ہے، کیونکہ UMA کمپلینٹ آئی، ہم نے ریئیکٹ کیا. اچھا، پہلے کمپلینٹ آئی، اس کے بعد ریئیکٹڈ. اس سے پہلے ہم کیسے کر سکتے؟ اس سے پہلے نہیں. مسئلہ یہ ہے کہ جب کوئی پرابلم کھڑی ہو جاتی ہے تب انسان ڈاکٹر کے پاس جاتا ہے. کہاں سے کرتا ہوں CTC کے اندر نہیں آیا وہ. یہ تو یہ جب مطلب سچویشن ڈیزروز کہ یہ ہونا چاہیے، اب یہ آرڈر آنا چاہیے. ایک اور سوال آپ سے رہے گا، اس وقت کئی سارے جو طالب علم ہیں وہ دیکھ رہے ہیں، ظاہر ہے چھٹیوں کا اعلان کیا گیا، سمر ویکیشنز کا اعلان کیا گیا کچھ وقت قبل. پہلے تو یہ بولا گیا تھا کہ 1 جولائی سے، اینڈ دین یہ ڈیسائیڈ کیا گیا جو پری پرائمری ہے، پرائمری انہیں پہلے ہی دے دیتے ہیں. اب جو ہائر سیکنڈری لیول تک چھٹیاں ہوں گی وہ 1 جولائی سے لے کے 10 جولائی تک ہوں گی. یہی ہے. آپ سے یہ جاننا چاہیں گے آگے مزید ہم یہ بھی دیکھتے ہیں کہ ٹیمپریچر غالباً اس سے زیادہ رائز ہو، کیونکہ ابھی پورا سمر ایسے ہی ہے، تب کیا حساب کتاب رہے گا؟ دوسری بریک ہوگی جو ہماری نیشنل ایجوکیشن پالیسی 2020 ہے، اس کے مطابق جو ہے
एजुकेशन डिपार्टमेंट को थोड़ा मॉडर्नाइज करना है, थोड़ा इसको वाइब्रेंट बनाना है, ठीक, इसको स्किल डेवलपमेंट के जुमले में लाना है और एजुकेशन जो है वो एक्टिविटी बेस्ड होनी चाहिए. अब ये नहीं है कि आप किताब घर में पढ़ो और एग्जाम के दिन आ जाओ. 365 दिन में से हमें 240 इंस्टीट्यूशनल डेज आनी चाहिए, वर्किंग डेज आनी चाहिए. उसमें अगर आप 52 संडेज निकालेंगे फिर 313 दिन रह गए, है ना. अगर 85 छुट्टियां निकालेंगे तो फिर 260 तक रहते हैं, है ना. तो उसमें अगर आप ले लेंगे फिर नेशनल हॉलीडेज या और कोई फेस्टिवल तो 240 दिन से कम आते हैं और विंटर वेकेशन भी होती है. तो कोशिश हम करते हैं कि वक्त ज़ाया न किया जाए, क्योंकि पिछले 3 साल में बहुत नुकसान हुआ कोरोना की वजह से या स्ट्राइक्स होती थी. तो अब इंशाल्लाह रहमान वो उस दौर से हम निकल गए. कोई बीमारी या कोरोना नहीं है, स्कूल फर्स्ट इफेक्टेड थे. हमने ये जो लर्निंग गैप्स और टीचिंग गैप्स थी उनको रिकवर किया इन 2 सालों में, 22 एंड 23 में. वी वांट टू हैव द एजुकेशनल सिस्टम गोइंग ऑन विदाउट एनी इन्फेक्शन, विदाउट एनी एबेरेशन या विदाउट एनी curtailment. तो कोशिश हम करेंगे कि अगर टेम्परेचर ने साथ दिया हम बच्चों को अलाउ करेंगे आराम से स्कूल आना. और हिदायत दी गई है डायरेक्टर साहब ने, डॉक्टर तसद्दुक हुसैन मीर साहब ने, उन्होंने वाज़ह तौर डूज एंड डोंट्स हर किसी को दिए हैं स्कूल वालों को, चाहे प्राइवेट है सरकारी है. इसमें पानी का मतलब मसला है, पीने के पानी का, गाड़ियों में क्या अरेंजमेंट्स होनी चाहिए और हर कहीं पे जो फैसिलिटी है गर्मी को तोड़ करेंगे. लेकिन अगर ये एक्सेसिव हीट हो गई तो वी विल थिंक ओवर दैट कि हम अपने बच्चों को टारगेट नहीं बनाएंगे. दे आर ऑफ टेंडर एज, हम उनको ऐसी फैसिलिटी देंगे कि दे आर कंफर्टेबली टेकिंग एजुकेशन एंड लिविंग पीसफुली इन द स्कूल्स. बिल्कुल. यूनिफॉर्म कैलेंडर से पहले हम देखा करते थे कि जो हमारे यहाँ तालिब इल्म है उनके जो इम्तहानात थे वो विंटर्स में ही होते थे, विंटर्स के ऑनसेट पर ही उनके इम्तहानात होते थे. तब आप ही की तरफ से ऑर्डर्स आते थे कि पूरे माकूल इंतजामात हो, गर्मी की अच्छी फैसिलिटी हो. अब आगे आने वाले दिनों में टेम्परेचर में चूँकि बतदरीज इजाफा हो रहा है, क्या हम ये एक्सपेक्ट करते हैं कि जो हमारे क्लासरूम्स हैं वो वेल इक्विप्ड हैं या वहाँ पर फैंस वगैरह लगे? क्योंकि हमारे न्यूज़ रूम को भी और इस तरह की स्टोरीज भी हम सुनते हैं आए दिन खबरों में कि बच्चा बैठा था पढ़ रहा था, उसको चक्कर आ गया गर्मी की वजह से. क्या हमारे क्लासरूम गवर्नमेंट एज वेल एज प्राइवेट वेल इक्विप्ड है? देखिए, अगर आप मुआयना करेंगे कि जब से यूनिफॉर्म अकेडमी तो बहुत सारे फंड्स मागरा से आ रहे हैं, नेशनल एजुकेशन पॉलिसी से आ रहे हैं. हमारे प्रिंसिपल सेक्रेटरी साहब फंड्स रिलीज कर रहे हैं बेतहाशा, जिसमें मिड डे मील स्कीम्स आती हैं, यूनिफॉर्म स्कूल की भी आती है. और जो भी इंफ्रास्ट्रक्चर बिल्ड करना हो, इवन लैपटॉप्स, इवन टैब्स उनको बच्चों को देते हैं और फेलिसिटेट करते हैं. G20 के बाद और भी इतने यहाँ रिवोल्यूशनाइज हुआ एजुकेशन डिपार्टमेंट. हर जगह पे जो भी एक्टिविटी स्कूल में होती है उसको उसकी प्रोजेक्शन दी जाती है और उनके फंड्स की जो रिक्वायरमेंट आती है वो उनको लिबरली दी जाती है. और इंशाअल्लाह रहमान अगर यूनिफॉर्म कैलेंडर की बात हम करेंगे, इट इज़ नॉट ओनली फॉर द सेक ऑफ एग्जामिनेशन, इट इज़ टू ब्रिंग आवर स्कूल्स एट पार विद दिल्ली, बॉम्बे, महाराष्ट्र, यूपी. अब जब एग्जाम साथ साथ होगा तो क्लासेस भी उन्हीं टाइम की चलेंगी. आप साथी के बच्चों को कैंप पे ले रहे हैं, खुद रिस्पॉन्सिबल. आप तो मतलब पेरेंट्स से ले रहे हैं, लेकिन जो माइनर्स एग्रीमेंट है वो वाइड है एवरी इशू. आप तो उसके पेरेंट्स को कैसे मना रहे हो कि दस्तखत करके दे. ओनली 18 प्लस अगर वो कंसेंट खुद देते हैं ठीक है, उनके पेरेंट्स देते हैं ठीक है, लेकिन माइनर्स का मुझे लगता है कि हेड ऑफ इंस्टीट्यूशन शुड थिंक, पेरेंट्स शुड थिंक, टेक ए डिसीजन. ओनली अगर बच्चे को ले जाना ही है गुलमर्ग तो पेरेंट्स के साथ जाए, पहलगाम जाना हो. और जो वल्नरेबल एरियाज हैं, खासकर हिल स्टेशन है, हाई आल्टीट्यूड रिस्क है वहाँ गुलमर्ग में, पहलगाम में. तो निशाद गार्डन ये तो इसमें तो स्कूल वाले दिन में जाते हैं, यदि स्कूल टाइम में शाम को वापस दे सकते हैं. मेरे ख्याल से वो तो छोटे बच्चे होते हैं ना. मैं यही कहता हूँ ना कि माइनर इज माइनर, चाहे वो 5वीं का है चाहे वो 8वीं का है, इज ए माइनर फॉर ऑल पीपल. अगर आप 21 साल का कल शुतलीपोरा में डूब गया, वो तो 21 साल का था ना, तो वो भाई मेजा एजा पे आते थे, लेकिन वो
स्कूल बॉय नहीं था या वो लोकल था, लेकिन जब स्कूल वाला यहाँ से पहलगाम में खुदा न खासा फांसी का शिकार होगा तो the finger will stay away. बट द थिंग इज, डोंट यू थिंक, मतलब ऐसा स्टेप तो हम लोग लेंगे जरूर जहाँ पर हम ये चाहते हैं कि माइनर्स जो हैं वो ऐसी जगहों पर न जाए, लेकिन आपको नहीं लगता हमारी ही तरफ से यानी एडमिनिस्ट्रेशन पार्ट में से ही थोड़ा इंतजामात करने की जरूरत है, ऐसे इंतजामात करने की जरूरत है कि ये भी सेफ है और ये बेचारे जगह भी देख सकते हैं। मैडम मैं यही कहता हूँ कि heads of institutions of the schools, private or something, they cannot escape from the clutches of law only कि हमने पेरेंट्स से कंसर्न ली है। उनको फिजिकल एजुकेशन टीचर या और 4-5 टीचर डिजिग्नेट करनी चाहिए एज नोडल ऑफिसर, एज इंचार्ज ऑफ द कैंपस, और उनको मॉनिटर करनी चाहिए, या दे कैन हायर सम सिक्योरिटी पीपल जो बाजार में भी होते हैं सिक्योरिटी जो उनके लिए, और बच्चों की निगरानी से अच्छी तरह से करें। तो अगर वो ये करते हैं तो दैट विल बी द ओनली सिक्योरिटी कवर फॉर देम। लेकिन ये मॉनिटर न किए बगैर आप पेरेंट से पहुंची के बच्चे को करेंगे, पेरेंट से लिख के ले लो, तो दैट विल नॉट बी एन एस्केप रूट फॉर देम फ्रॉम द लीगल करिकुलम। तो henceforth देयर वुड बी स्ट्रिक्ट इंस्ट्रक्शंस फॉर ऑल हेड्स ऑफ द इंस्टीट्यूशंस कि आप अगर आप 100 बच्चे लेते हैं तो आप 10 स्टाफ मेंबर उसको डिजिग्नेट कीजिए जिनके पास बैग लगे होंगे, they are in charge of the security and responsible for it. थैंक यू सो मच फॉर टॉकिंग टू अस और इस हवाले से तफसीलात देने के लिए, और जो आपने कहा कि सर्कुलर आप आज ही इशू करेंगे जिसमें आपने बजातन कहा कि क्या क्या लिखा होगा। थैंक यू सो मच, थैंक यू। और नाज़रीन मोहतरम, जिस तरह से आपने अभी देखा जॉइंट डायरेक्टर रूफ रहमान हमारे साथ बात कर रहे थे और तफसीलात दे रहे थे। एक तो सबसे पहले जो ऑर्डर आया था, कल सर्कुलर इशू हुआ था जिसमें ये बोला गया कि बिलखुसूस नॉर्थ और सेंट्रल पार्ट्स कश्मीर के वहाँ जितने भी स्कूल हो, जितने भी तालीमी इदारे हो, वो प्राइवेट हो वो गवर्नमेंट हो, उन्हें बच्चों को बिलखुसूस छोटे जो 18 साल की कम उम्र के जो बच्चे हैं, लड़के हैं, उन्हें बाइक या स्कूटी चलाने की इजाजत न दे, उन्हें गेट के अंदर छोड़े ही ना बाइक और स्कूटी लेकर। और साथ में जो सर्कुलर के हवाले से ये बात कर रहे थे जो अभी तक नहीं आया, लेकिन आज शाम तक वो सर्कुलर जरूर आएगा जिसमें ये बोला गया है कि जो पिकनिक स्पॉट्स है बिलखुसूस हमारे यहाँ जो अक्सर देखते हैं हम, स्कूल अथॉरिटीज बच्चों को इस मौसम एक्सकर्शन के लिए लेके जाती है अलग अलग मकामात पर, और फिर अनफॉर्चुनेट इंसिडेंट्स पेश आते हैं। आजकल पेरेंट्स भी काफी ज्यादा खौफजदा है, इसी वजह से वो ये सोच रहे हैं कि किस तरह से हम परमिट करें, जबकि इस तरह के अनफॉर्चुनेट इंसिडेंट्स पेश आ रहे हैं ऐसे मकामात पर, वो गुलमर्ग हो, सोनमर्ग हो, पहलगाम हो, या इस तरह की जो लोकेशंस हैं अमूमन देखा जाता है। तो इनका ये कहना है कि ऐसे हम इनको अलाउ नहीं करेंगे। सबसे पहले स्कूल अथॉरिटी को बाकायदा जरियों से इस हवाले से कंसेंट लेना होगा कि हमें बच्चों को लेके जाना है स्पॉट पर, फिर हमें ये देखना होगा कि वहाँ पर टूरिस्ट स्पॉट पर काफी ज्यादा रश तो नहीं है, वहाँ पर काफी ज्यादा तादाद तो नहीं है, और कोई स्कूल तो नहीं वहाँ पर मौजूद है पहले से ही, या इनके लिए जगह है या नहीं, वो देखा जाएगा, उसके बाद ही उन्हें अलाउ किया जाएगा। ये तफसीलात दे रहे थे और वो सर्कुलर आज शाम तक आएगा। अभी के लिए इतना ही। कैमरा पर्सन मुश्ताकुल इस्लाम के साथ मैं इकरा खातून, कश्मीर लाइव के लिए।